जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल खुशबू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। हर बार की तरह पहुंच जाथों अपन मइके, फ्राक छोड़ के। त संगवारी हो, मैं हा अपन मइके आ हूँ, देख सकत हो संगवारी हो। अउ अभी मैं हा आप मन ला जो सुआ नाचही ओला दिखाहूँ संगवारी हो, त वीडियो में लास्ट तक बने रहो संगवारी हो। अउ ये देखो मोर लइका बइठे हे, अउ ये दे मोर माँ चोटी करत हे, अउ मोर पति काय करत हे, ये देखो, ये देखो संगवारी हो। तो कहाँ जा रहे हो? घूमने। घूमने जा रहे हैं। तो ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में लास्ट तक बने। कहाँ जा रही है? तो ये मन घूमे बर जाथे संगवारी हो अभी सब झन, है ना? तो चलो चलो घूमने चले। तो ये देखो संगवारी हो, सुआ नाचे बर आए हे। क्या लाए हो मेरे लिए? भेल। चलो खाते हैं। अरे हो, देखो भेल लाही, मैं खाऊं अभी। ये देखो संगवारी हो, भेल, भेल। वाओ। तो संगवारी हो, भेल ला ना, यहाँ के भेल ला मैं जब स्कूल जात रहेंव तब खात रहेंव, ओकर बाद अभी खात हूँ शादी के बाद, बहुत दिन बाद खा के देखत हूँ। अच्छा लगथे ना वो भेल ह? भेल अच्छा लगथे ना? बढ़िया लगथे यहाँ भेल। एकदम टेस्टी है। यहाँ का रखे बने, सब चीज मस्त लगत है। दूसरा जगह खाबे त नहीं रहे बने। दूसरा जगह जाबे नहीं तो अच्छा नहीं बने। बच्चे लोग कहाँ हैं? 5 के ले ले, 20 के खेलने गए हैं। कहाँ? ले ले। रिया। अब ले लिया भैया मैं, हाँ, फिर बाबू एको दिन नान देथे नहीं देथे भेल। मस्त लगत है। बढ़िया मस्त पेट भर खा ले। यहाँ पे नहीं मिला, वहाँ पर गया था दीपक दुकान के पास। स्कूल के पास। और मड़ई गोड़ा में जावे, ऐसे भेल नहीं मिले, एकरे नहीं मिले। यही कंपनी वाला। और दूसरा का नहीं मिले। मस्त लगत है। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक शेयर जरूर कर दू संगवारी हो। जो भी संगवारी मन नया होही, वो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर दू।